खूब हाथ जोड़ा के चल रे रानी। चल तोरा माई लगे आवतानी, चल यही बेरा पाए लगावतानी। बाप रे बाप खतना धूप उगल बा। सखी से कहनी कि सर से कह के टाइम अब चेंज करा देबे के, तो सखी ना कहली। अब जाएम न कल कोचिंग में, तो सर से कह के न टाइम चेंज करा देम। बड़ी गर्मी बा, बड़ी धूप होता है। बाप रे बाप दे दादा टाइम बड़ी ज्यादा हो गल। हमार माई अपने के सखी है, कह कि ये बरा कोचिंग करता रही रे, जाता नहीं जल्दी से। 4 महीनावा गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा में छूटे पसीनावा। वही जो 2 बज गए आ 12 बजे के कोचिंग करे गइल बिया, अभी तक लोग छुट्टिए ना भइल। पता नहीं कौन कोचिंग करतिया। शाम है धुआं धुआं। अच्छा इकरो के अब चकमा देता नहीं। ये माई ये तो 92 99 अजीत के गाड़ी ही है। ये दादा उ आई बड़ी का दो उ बड़ी हवन है। रास्ता में गाड़ी काज ने कहाँ लगा देले बाड़न, काज ने कहाँ गोइल बाड़न। कहीं गछी अपने खनी चढ़ल बड़ी उ हवन, गाछो पे चढ़ जाइए ना। नई दोसर कोई गाड़ी लेके आई हुई, उ ना आइल हुई का जने। रे ललिया तो बिगड़ल जाता दिन पर दिन चलिया। आते इतना देर से का करत रहिए कोचिंग में? का करत रही कोचिंग गई रही पढ़े। इतना दिन पढ़ाई होला? ए त एक्स्ट्रा क्लास रहला आज। एक्स्ट्रा क्लास तार चलता? तो तब का समझ लिए तार सब एक्स्ट्रा भाई क्लास। धूप में मत खड़ा कराओ हमरा के जाय दो। हां कहाँ जाए तो धूप तहरे लागता है जो 13 घंटा से मखनी मलता नहीं आ तारा धूप लागता हमरा के छाव लागता। तो हम कनी का तरह कावे की तो ना कहलिए तो ना आई। हां तो बोला का तरह बोला का बोली हम? तो ना बोलबो तो छोड़ा हमरा के जाय तो दो। जो चल जी रे रे का बोला एगो तोरा से बात करे के बा। हां तो बोला। अरे तू हमार जान हो आ तू ही परान हो आ कहत काट के हम दे दही करे जाके आ गाड़ा हम फेंक दी ह ले जाके काहे खिसिया तरू? हैं तो चला होने छेहा चला तो चल हट चल काज ने का बतियै बा तू चल। चल तार से बहुत कुछ बात बतियावे के बा। तो जल्दी जल्दी बतियै माई हमर खिसियाहू लागी। का खिसिया लगी? हैं जब से पत्नी के नजर लागल बन तू बदल गइल बड़ी। खाली पधनिए बिया खराब तहरा के दिने दोपहर आवत तार जातर तो लोग देखी ना का। ढेर जबान लड़ाइलू नु तबे मारे लगी। अरे राजा हूँ मारा जॉन मारे से हमरा बड़ी डर लगला। जोन बात कहे के मन प्यार वाली बात कहो जल्दी जल्दी। हमरा मिले के मन करता। ए त मिले के मन करता न ताजी बारात आवत जान गइलो। अच्छा आब हिन बैठ के बतियावल। घरी के दिन नु बड़ी अजीब होला यार। सुना ना बतावा ना कब आए? हो देखो सो हो कौन लइका लेकिन मिले तारा सो। चलो सा धीरे धीरे चलो सा। का बताई हो ओ दिन तो कहले रहला तू कि आवत हम गई रहन त तू रहबे ना कइल का दिन कहां गई रहला। वो दिन हमरा मौका ना मिलल आवे के ना। ह त बाद में आके पलानी के खर घिचत रहला ओही से नु। सुना ना आज बताओ ना हम कब आए? बोला ना। देखन पटीदरिया में बारात आवता। अच्छा माई चाहिए ओई जावा सही में? हां गीत गावे जाले नु बड़ी गीत गावे ले उ बुढ़िया। हाँ तो टाइम से हम आ जाए। हाँ तो ठीक बा ओई ह लेकिन 10 बजे हो से पहले मत आ जियो दुआर कोड़े। ना ना हम आ जाए टाइम से हाँ, एकदम हम आ जाए तू चिंता मत ठीक कर। से अगला बेर खानी मत करी ह। पक्का ना? हां छोड़ अब जाए तो बड़ी लेट हो गइल बा। रे यहाँ का होता रे देख भाई जन कनिया के लोग देख ली जल्दी जल्दी कर कोनो बहाना मारत चल। ए भैया ई दीदी के चैनवा उतर गेल उहे चढ़ावत रहनी है। हाँ भैया लो तन चैनवा उतर गरल त कनिया के चढ़ा दिलो फंस गरल चैनवा ना तन जल्दी चढ़ाई हमर माई खिसियात होई। ए दीदी ओइ का चैन ढीला हो गइल बा एक ले जाके एक कड़ी कढ़वा लेबू नु त ठीक हो जी। ल देखो ठीक हो गइल। अरे भैया रो लोग गलते सोचत हैं लो। जा दीदी जा। अरे केहू के मदद कइल अच्छा बात है उहो लड़की जात के। हाँ खेला तो हम खेल के बैठल बनी। ना भैया ऐसन बात नहीं के हमरा कोनो। सर तू नहीं जा जा ई खेलवा हमनी के खेल के छोड़ देले बनी जा। जा अब घर आ गइल अब राती बेरा होई जा केहू राती देखो। खान तो हम मइबे करे। हां बाकी ई देखो कि हमने के पकड़ नहीं है जाना। सही कहता रे जा तू अब बढ़ते नहीं जा यही जा से घुमा लो होने काहे जा जैसे घुमा लो। आ जा अब देखिए राती तनी बेरा होई हो। पदनी के तनी देखत रहिए कि पदनी फिर ओ दिनवा खानी मत घुरिया जा। पहले सुन लो। चलो ठीक बा चल तनी आ। उहे भागठी हवा सन वो छिनरी से हम कहनी कि रे तोरा घरे एगो लइका घुरिया तावे तो रानी हमर बेटा भातार गाड़े लागल
अब देखत हूँ रानी के बेटी के हऊ ओकरा देही में लाज शरम बावे ओकरा माई से कहल जाओ तो ना पतिये ओकर माई। हाँ हाँ खूब हाथ जोड़ा के चल रे रानी, चल तोरा माई लगे आवतानी, चल यही बेरा पाए लगावतानी। खाली और बकरी ना रहती सन तो ओकनी के पीछे पीछे जोईती, देखी कि कहाँ ले जाता सन हाथ जोड़ा के। हे भगवान जाए तो हमारा बेटा बेटी ना भइल तो उन्हें ठीक बा। ठीक बात 10 बजे अइहे याद पर के। हाँ एकदम टाइम अब तो से। वो दिन खाली मत करिया बुझ लियो। कुछ ना करे मैं एकदम टाइम से आ जाएम। हां बाय। माई खिसी अइबो करी आज कौन कह देले हुए सताज बाबा ने उठा दी हमर माई। बताव हई आइल बार सब भैंस चरावे नतिया करे सगरी फरहरी चरा देले सन। एगो लड़की गेल बे 10 बजे के कोचिंग करे, का जने उ कहां बिया आय आहे लोग के बुझाते ने के गांव के गोला चरावत ल सब फरहरी चरवा देले सन। आय बुझाता कुछ के बुझाता बाप के भी घटिया में छोड़ देले बालू। आय आवलो तोन को हम सिखावत नहीं जबरा। हई दवाई मारो हौ दवाई मारो, कितना मेहनत करत अबे एगो फरहरी जियाओ में काई खोल के छोड़ देत लो बाबूजी के जिरात में। कह देले बका आजावत ये संहारी तो एको मुंह में लुआठी हूर देतनी। आगेली आज तोर कॉपी चेक करम कौन ट्रांसलेशन तोरा मिलल बा कौन लिखले बड़ी आज तोर के बताओ तनी। आ मैंने ले चेक कर कौन ट्रांसलेशन मिलबा पढ़ले हो के तब नहीं चेक करबे। तार बाबूजी पढ़ोले बन तार के चल न तोर के चेक कर देख हमर दिमाग मत खराब कर गर्मी है धूप से। साइकिल के अंदर चल। हई खेती है बारी है खेत दे पियास होई कर हम गर्मी में नहीं की ना रे। चल रे 2 महीना बाद नु हमर पेपरवा हो जाइन ओकर बाद ते जॉन करवा करवाइए आ, तो परेशान मत कर। एकर मतलब 2 महीना कुछ ना करबे ना हम ना करम जो आही रे दादा चल अंदर। कहत सब केहू जानी है ना कहते केहू ना जानी। बाप हो बाप केहू के सही बात कहे अपन जान के कहत उ मांग नोच लीह सराड़ी। एगो लइका बड़ा सन आए बकरा बकरी खोल देहला के बाद घर के काम करी आए कि बकरा बकरी देखी। आए हम जिदिया जानी नु तो मुंह मोड़ लेम तो मोड़ लेम, हमरा बात से ईर्खा लागेला। रे सुन न सुना तारी के ना आ का सुनी हो का सुनी बोलो ते काहे हमरा से खिसियाल बड़ी रे। हम काहे खिसिया जा मेरे दादा ना लेनी ना देनी ना कल हुसैनी सदुआ ए आम ना त नहीं बे का करे आई हम ना आए काहे आइए दरामवा हम आई फिर हमरा बेटा भातार के लगू चूल्ही में लाव ना लगावे तब का होई। अरे हम पगलाइल बन के तोरा बेटा भटार के हिंगा चबाए काहे ये खाली संझलाव का बेरा आई रहनी। उ हमरा से गलती हो गइल त बात कहली सही लेकिन तोरा ना बुझाइल। जान गइलू हां जान गइनी तो ये कहली हमरा के कहलू आ कि रे हेने आओ त कहां हमरा लगे आवत त तुम भाजत जा तारी भाजत आवत तारी तोरा आवेला ना रे तोरा से बूढ़े पुराने बानी हमरे। तो ठीक बात हमरा बात के ईर्खा लागेला हम बढ़िया बात कहनी रे तू लोग माइये बेटी लगलू हमर बेटा भातार तारे हमरा दुख ना लागी ना दुख लगे छौड़ी के बारे में कहली तो तनी हमरो खीस बर गइल। एहिंगा लोग इज्जत लेता कहता कुछ औरी सुनता कुछ औरी करता कुछ औरी रे हेने आम हेने काहे खिसियाल बड़ी आम हेने रे ललिया हेने आवे के पीढ़े लिया तोर पत्नी चाची आइल बड़ी ले आओ हई बैठ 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 लिया पीढ़े लिया रे का रे आ पीढ़े लेके आ तोर पत्नी चाची आइल बड़ी। ए माई का पदनी चाची आइल बिया बुझा तो कुछ देख ले बिया का ले बैठा पीढ़ा पर दे बैठ बैठ बैठ। काहे इतना झनकतिया अरे जाय दे आइल बिया क्लास क के हनु घाम हम लागल होई घाम तो लगते बा एकनी के जोन घाम लागत तनी कहे के नहीं के का करबू ए बची बारिशो बारिश होई तो तनी गर्मी या धूप से लोग बची कुछ होता कुछ नहीं के होता। काहे खातिर बोलैलू हा ते को दिन से हमरा से ना बोलत तारी ना चालत तारी ना कुछ कोह तारी काहे खिसियाइल बड़ी ते बताओ ना हमरा से। हम काहे खिसियाम आए काहे खिसियाम हमर जजाद कटले बाड़ू की खिसियाए यही बात के दुख हमरा लागल। हम अपन जान के हम ओइनी ना बड़की में के घर में बरतियाई रहे। हां तो वही बरतिया हवे ना उ लइकवा घुरियात रहे मु त पिया ना ओ दिने सुन खिसियाइल बड़ी। बतावा सही बात कहनी तारा लागल छाछ न लगलू हमर बेटा भातार के गरियावे तो खिसियाई ना हो आ उहे रतिया खन कांड हो गए तो बढ़िया बा। रे कांड कुछ ना नुबई रहे। हाँ। उ नतिया के हमारे को पाठी रहे। हाँ, हाँ। आ उ नतिया के बेटा तब तोर पठिया खोले खातिर आवे जाव आ उ नतिया वही के फेर में पड़ रहे कि लोग कब सूतो लो हाँ। आ कि हम पठिया खोल के लेके भाग जाए। अच्छा हां आ तू कह दलू कुछ और हमरा खीस बर गइल। हाय देखा खेलवड़िया के हो पेट पचवल आई रे पेट
छिपावत तरी हम दोसरे कहतनी आ ते पाठी पर चल गेली रे। देख फेन आ गेली ओई जगह पर। अरे तो उहे बात बा तो उहे न कम रे। ए सुन तोरे कितना राय से बोलौनी हम बतियावे खातिर। बात हवे, ई बात हवे। तो कौन बात है? कौन बात है? रे कह देम तो अबे तोर मुंह बंद हो जाई। अच्छा हम कह देम तो तोर मुंह बंद ना हो जाई। काची कह रे एको घंटा ना भइल रे। रे एको घंटा कौन बात रे? तोर कितना प्यार से तोरे के बोला के लिया नहीं हां। तो यही का तू इज्जत लेबे खातिर हमारे। रे तो उल्टा सीधा कहां बोलत रही? उल्टा सीधा काऊ ना खातिर लिया नहीं। बोले रनिया मुंह बोले रनिया। ना बोले रनिया। आई तोरा दो। हाय देखा वो उल्टा चोर को तवाल के डांटे हमरा के ये अंगना में बोला के बेइज्जत करे खातिर। रे माई इनकरा के काहे खातिर बोललिया रे पदनी चाची के? हाय देखा माई बेटी सन के ना तो ते जाना तारी रानी है ना। ते जाना तारी कि इनकर रहन कहियो छूटी ना। ए जा हमरा घर से जा। ना तो छाइल बनी तारा ए घरे। सुन मत जा। सुन का? आ तू कौन बात लेके आई रहलू है? बात हां बात तो कह देम तो मुंह बंद हो। अरे जो हमरा बेटी के देख के छाती के भर गिरे रहली। रहे सुन। तोरा तो जो सुन तो जो जैसे जो हम बड़का मोबाइल ना चलावे नी ना तो वीडियो बना के देखैती। तो चला अब हेते बड़े लेके घूमत तरी खेत में नहीं देखो। मुंह बोले बनी करे आवे खातिर। जो रे माई इनकरा मुंह मत बात पदनी चाची के। तोरा बियाह शादी में जाए पर गीत गावे चुप रह। तोरा कितना चिंता मेरे बियाह शादी के। रे माई तो ज्यादा चिल्लाइबे तो गाल तोर बाजनु तोर गीतिया बढ़िया आवेला। भाखा बूजी भाग है। जाले ना ई पदनी चाची। सीरियस चोइतर हम ना जाने ते जो। तोरा लड़की से ज्यादा के जानता है? अरे तो साबित कर जो। हां साबित। बक भगवान करिए तो साबित हो जाए। अरे भगवान देख के यही बेरा जो यही बेरा रे। जो खेला ना धले बड़ी। जो अरे जो रे चल घर में चल। रे माई चल। माई का रे बोल। ओकरा काहे के बोललिया? अरे हम प्यार से बोलौनी के दुगो बात कर सब बतियाई तो जान के बड़ी छुछु न रही काहे के बोला ले। अरे खाली हम एक फेर में रहती है। 4 महीने से कुरकुराई रहला सिया वही। हम कितना प्यार से बोलौनी है। हैं? रे माई आ फेरू हमरा बारे में कुछ कहत रहला सिया का? अरे तो उहे कहत रहल सिया लेकिन हम ओकरा बुझात कुछ बुझत हम बुझते नहीं खी। काहे ना एगो ईटा चला देली है रानी के मुड़िया पर। हैं भड़क गई तो मुड़िया ओकर अखिया। अच्छा चल अब मारे तो छोड़ देली अब बोला ये नु तो ओकर मांग कुछ देता नहीं कि ना देखत लाठी हूर देता। अबे तोरे करता चुपचाप रहे। अच्छा जा दे बेटी ना बोले के ढेर चल अंदर चल। जाए दे तन कम में बोल गीत गावे के बाद तोरा। हां चल चल चल। रे लालिया सुन ले। हम बात याद रखिए। हम गलत नहीं खी बोल ले। जो बारात आवता देखी है। हाँ, दूध जो। के दूध और पानी के पानी हो जाई। जो दूध का अरे। दूध पानी करिए जो। भातार गाड़ो लो माई बेटी हमारे छाती पर चढ़ता लो जो ये थान पर पकड़े तो पता चली। कारे लिया कहतरी पाए लगावे के टोला में बारात आवता दूध के दूध पानी के पानी हो जाई आज। ये रानी संग के फेरा में हमारा लागे के पड़ी। हम ना आ जाए बारात देखे एकरे फेरा में रहे। हाँ रे ललिया का हो रे? अरे लिया ना उठो ललिया। अरे बारात होने आ गेल बेटा सोगिया लगन खोजत हुई सन का करतरी रे तनी शीशा कंगी ले ले ये। अब तनी रुक आवे ना का जल्दी। रहला का चिल्लाता रे तबे से तोरा अभी कन तेजी ले धले बाबे। धर आई पहले पाउडर लगा। हमरे का बनवा ते ना चलबे। हाँ हम ना जाए जो हमरा टंटलेशन बनाए पर सर देले बड़ कल मार के चूतर पर के चाम छील दी हां। अरे तो ते 2 बजे पढ़ के आवत रे केते केते लम टेंशन तन देले बड़ा। लम टेंशन ना नु रे टंटलेशन होला। काज ने कौन टंटलेसल दे तरह से तोनी के 12 बजे रहत रहत सन आ तोनी से लिखात नहीं के ते ते रातिए के लिखबे लाइन काट दिस त केंगे लिखबे। देहने उठलाली लगा दी। सवेरे लिखी हमरा संगे ते चल हमरा विश्वास नहीं के धर है पहले शीशा धर। रे माई हई तोरा उठवा में किंगा चिन्हा हो गल बारी। रे घाव न भर लग रे चीना भइल बा दे लगाओ। चिन्हा भइल बा जा कइले बड़ू खेल। रे माई तनी जल्दी आई हमरा डर लागी जान गइल। रे तो हम तोरा के छोड़ते कहां बानी ते हमरा संगे चल। अरे देख ले त फिर हमरा के ले जाए के नाम लेता रे हमरा टंटलेशन बनावे के बारी। अरे के टंटलेसल पर गइलते। अच्छा चल हम जल्दी आ जाए। देहने रे माई काजर में लगा दी तोरा ना काजर मत लगाओ। लगा ले कौन भतर काटी नजर लगा दिए से पदनी के तो देखते बाड़े। सुने ना हदर शीशा कहीं आ जल हम आएम ना तल केवाड़ी मत खोलिए हेने के होने के दोनों किली लगा दिए केवाड़ी बढ़िया से बंद कर लिए आ केहू भाई केवाड़ी खोलिए मत। रे हट हम जाता नहीं जो हाँ। इहां न भूतो ना रेंगिलो। हां ठीक बाबे तू जाता नहीं अब पदनी भी तो झगड़ा हो गेल तो चल गेल होई संगे रहेले त अच्छा लागेला तनी हम जाता नहीं। हिंगा जे भाई चप्पल पहन ले। हां हां दे ओ सुन रे पदनी। भाई हमरा खातिर तनी मिठाई ले ले ये नाश्ता। अच्छा ठीक बाटे जागले रहिए सुतिए अरे मत। आ कौन में गीत गई है? गीत ना मानी तो गावे के ना पड़ी। हां त जो गा। आ सुन जाता नहीं हम जागले रहिए आए सुतिए मत हम आवत नहीं आए हाँ, जो जागले ठीक रहिए। बा। आज तो समधि के
आ भसुर के ससुर के इतना गाड़ी देम कि उहे लोग बूझी आज। चलो तनी पदनी जाके तो पाद के बसवा देले हुई। हम जाते ना जू गाड़ी देम कि उहे लोग बूझी। सगरी पर हाथी चढ़े हमारा पर घोड़ा है। सगरी ओकनी पर चढ़ हमारा पर कहाँ चढ़। माई त गई अब काज ने कब ले आई हन आज जल्दी ना आई हन तो लागत आज भेंट ना होई। बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आएगा मेरा महबूब। हम कहमी हमार भातार कहमन नु कि ताड़ी पी लेबे तो गैस ना होई, तब से पियले बानी पेटे झरता। आज बारात छोड़ले बानी, आज पकड़े पकनी के केहू ना। पहले चल तनी मैदान कर लिए दादा, ई मैं लागत अब हो जाई। टाइम तो बहुत ओवर हो गया, का जाने का हाल हो गई जो के। चलो आज तक भेंट हो जाए के चाहे। आज पदनी से मत भेंट हो जाए कर वहीं छोड़ ना तो ओकर मुंह देखल एकदम काल हो जाता। लागत शिकार चढ़ गई बा आज राड़ो के नु। उनकरा के दूध के दूध पानी के पानी कह दे। चल नाती के बेटा तारा पीछे में बानी चल। अरे हमर ललिया कहाँ बाड़ी, आज हमरा छुए के मिली ओकर दोनों गलिया। अच्छा नाती के बेटा पीठिए पर बानी। ई भातर काटी बिलोइया काज तेरे रानी। अरे बाप रे बाप ललिया रे ललिया रे हम कहत तनी कि मैं आऊं। अरे राजा हो राजा तारा कहाँ से लाग गई तू कहाँ मुने रोला वही नहीं आवा तू ही रोला का हो मुआ देली रे का तू माउल खाली बोलो तो रोला। 12 रात बज गई, गीत गावत गावत गाला बाज गई हमार। हेगन ये काज ने का होई ना सोवती सन के कोनो के गाहू के लूरबा एमे कोई में गावत तरी सन। आज नाती के बेटा के पकड़ ले तो पियनो के मंगजारो के आज दूध के दूध पानी करे बुझाता है घर में घुस गइल बा। मियाओ मियाओ। बाप रे बाप इतना भीड़ है इतना ये थी। ए सुनो ना मन नहीं खेला तारा बिना त का कइल जा बोला। हम कहते हैं चलो भाग चलल जा। ए तनी हमरा झारा लागल बा आवे त ना होने से घूम के। बहाना मत करो, शादी के बाद कर देनी तो तू बहाना करे लगलू नो। बोला कर कि ना बहाना कर तनी बोला। तो तू काहे ना शादी करे के नाम ले लू। का वो दिनमा तू काहे ना होइल तारा घरवा गई रहनी त हमरा घर तू आई रहलू कोई ना रहनी बोल बुझू। मार भातर तारा काटी खातिर- हगले रहली स त गोड़ में सब लाग रहे हमरा। ठीक ओ दिन तो हमर मजबूरी हो गल नु। ओ दिन बड़की माई के घरे शादी रहे तो हमरू घरवा के लोग तू गई रहे तो हमरू घरवा गोरे के रहे। सुना ना बोला हमर बात मान, हमरा तारा बिना रहल नहीं खे जा। तू रास्ता घाटे में राह घेरल छोड़ दिया ठीक बा ना तो देख लियो केहू ना केहू आ जाता बे। अब 3 गो लइकवा आई रहसन पकड़ लेता सुन तो तोहरो गणिया पके चामा उधेर देता स हमर। हां का करी तारा बिना मने नहीं खेला गो। तो मन नहीं खेला को तो उही ना करबो का। तो का करी तू ही बताओ ना। देखाऊंगा मत करो ना तो पकड़ा गइला के बाद में बहुत कुछ हो जाई। ए सुन ना आजी का जाने तू देखो कि ना देखो लेकिन हम पदनी चाची के देखो में हो जाए। तू फिर पत्नी के नाम ले लेलू। तू तो इतना दोगली बिया के ऊपर मुंह देखल काल भई रहता। साझही आके हमरा माई से झगड़ा उगड़ा क के गइल लसिया भातर काटे। बस बस हो गइल काम हमरा लागता। ना तू डेरा तू ओकर नाम लेके हमरा के औरी तू दिमाग खराब कर देलू। तू डेरा जन गइल बिया उहो गीत गावे माई के संगे। तब ठीक बा। हां माई के संगे गीत गावे गइल होई। देख बाबू मार को मुरु को देबे के बाबे। ए चाची ओ बेरा हम देखबी एगो लइका लेके मिलत रहू सन। अरे तू घर हो से चल आब चल चल आब मार के एकदम कूच देबे के बा। रे भातार गाड़ियो अभी खाना आवतरी भाग जाई। अरे ना भागी ते चल ना। सुन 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 बोल। दूगो हे गेट से हां हम होने से टाटी कर सुना तो नती एक बेटा 12 फरहर तो काम कूद के भाग जाई। ती हम जो बाबू जी ना हम हो जा। ए बाबू ना ना रे बाबू लाठी ले ले बड़ी ते हमरा साथे रहो आ ते हे चचिया के साथे रहो आवसन घेर लेबे के बा।
आओ बाबू आओ आओ बाबू आओ आओ ए बाबू का ओकरा के चाची? मारे के बा उ भातर गाड़ी ओकर माई नु हमर बात ना पतिया आज ओकरा के तरल से छोड़ही के नहीं खे ओकर चलो चलो कहां बा चलो ओकर बात नहीं खे हाँ। ओ मांगा जारी के बतावे के बा कि ते गलत बाड़ी तोर लई की गलत बिया अच्छा अच्छा चलो हालती चलो हालती आओ आओ बात छोड़ा होने लागता के भूत भूत हैं ऊपर पदनिए चाची देखले रहबे बुझाता आगल बिया का माई के लेके ए तू कहां लुकोइबो वो सड़ो बोला कि को तरू कहां लुकोइबो हमने की जाना तू हटा दे दुआरी सब के केहू निकल तू जा हटा ना हमर माई देख ले का चामू धार दे हमर आज पकड़वा दी जल्दी कोई पता नहीं इतना दोगली भी है कि आज पकड़वा हे भगवान आज बचा लो आज के बाद हम को बनाए आज अगर बहुत जानते हैं शंकर भगवान हम लोगों के 4 किलो लड्डू चढ़ाए बेसन के रे उठ रे निकाल संहारी उठ उठ रे कहा रे माई कहा लकल बड़ी रे ये तना लोग काहे के लेके आइल बड़ी रे भाई देख खेला हो एक और हम अपन आंखी से देखनी है घर में घुसला हई पौधा नहीं चाची तोरा लियाइल बे कि तोरा घर में घुसल होबे कौन दू लेके ते घुसौलो बड़ी अरे तोरा हमरा पर विश्वास नहीं कि देखबे कहां के घुसल बारे घर में देखो घर के कोने कोने ते देखो देख हम अपन कसम खा के कहतनी कि जैसे अच्छा। हम डिब्बा रख के बैठनी है हां आधा भी कोयले रहनी है तो आधा रख के अंदर हम आउ के हम देखनी तो जो खा गल के सामान खा गल लेके रख बता देख लिया तो रहे यही में बा है खेला पचवती है येने ओने देखो सो अरे तो देख खेला दे दे अबे दूध के दूध हो जाए पानी के पानी अरे तो कर ना कर चल हाँ खोल तो देख खटिया के चल, नीचे खोल, देख खटिया के नीचे देख रे बाबू नहीं निकला तो तोर बेला काट दे हां दे मार के रखे तोर लोला कूचे अच्छा, तो तोरा मुंह में लुआठी लगा दिए तो चल ना खोद का गिरा तो ऊपर रे भतार गाड़ी है नहीं आओ कहां रे होय देख मुंह त पीना हेड चढ़ल बा अरे न ते बेटा उतर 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 न ते बेटा उतर हे नहीं आओ उतर आ उतर जल्दी उतर हई देखत हई गाछी पर चढ़ल रही रानी हमर बात ना मानत रह से मांगे जारी हई खेलवड़िए कहती हमर लोला कूचे के हो रे हट तोर दवाई हो रे माई रे तू नबीन भतार गाड़ू अरे तो जाए ना रानी के हई देखा हो अपने यार के बचावती है रे माई अरे राजा हो अरे राजा हो अरे राजा हो राजा हमरा के छोड़ देलो हमरा के मार लो राजा हो राजा करत भतार गाड़ू उठा के ए चलिए रस्सी लिया एगो सुनो हाँ। हां रस्सी लिया में मुंह त पियने के बान हो बानो अरे राजा के छोड़ छोड़ दे दे बाने के रखे काल फैसला कल होई फैसला हुई एकरे बान रस्सी में के रखे रस्सी कहां बा रस्सी लिया मार मुंह त पियने के मार रे मुंह त पियने धरसन धर धरसन धर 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 बान घिचो ना घिच नहीं मार से हाय धर बाबू मार से रख बान उठ ए चाची अरे बाप रे सुनो ना कल मुखिया के बोलाओ बोला के तो फैसला हुई आ एकरा माई बाप के बोलावो। बोलाओ ई मुंह त पियना कहत नहीं कि काहे महीने दिन पटना से आवत पटना से चल जावा त नती का हां बेटा बान उठ मुतिया ना बन बनाई में बन त एकर दोनों टंगड़ी काट देबे हां त गाना सी मंगावो हां आओ चाची एकरा के जान तारू लॉन्गटे क के खेत देबे के हमरो इज्जत बावे नाती के बेटा इज्जत मार अरे हमरा त मन करत के रखी फोड़ दी मर पिया ना के अखिए कर फोड़ दी ए चाची सुनो हां एकर गोड़ो बान हां हाथों बान हाथ तो बन्हैले बा हाँ। कल मुखिया के सरपंच के बोलावा 10 गो गांव के लोग आ एकरा माई बाप के बोला के पंचायती होखे आ मुड़ी एकर छील के छील के आ गाँव में आँख घुमा फोड़ दे। के आ गांव में घुमावे लई आ तब एकरा के छोड़ाई खाली ये करे के हाँ। आ तारा लड़कियों के मुड़ी छिलावल जे घुमावल जे दोनों के छिलाई उ बेटी है त का ह इज्जत छोड़ ले बिया ओकरो मुड़ी छिलाई एकरो मुड़ी छिलाई तो पाका हाँ, चल पाका अब रात भर जागे के पड़ी बट तारो मुत पियनु के बेटा के अरे मत